ए जी अंगना में कंगना लुटाई कैसे। जी अंगना में कंगना लुटाई कैसे। लागल मड़वा में भीड़ हम चुमाई कैसे। लागल मड़वा में भीड़ हम चुमाई कैसे। ए जी मड़वा में चूमे भाभी रची रची के। जी मड़वा में चूमे आमा रची रची के। भाभी देली आशीर्वाद दिल खोल के। आमा देली आशीर्वाद दिल खोल के। चाची देली आशीर्वाद दिल खोल के। दीदी देली आशीर्वाद दिल खोल के।